भो नमः स्वाहा नमो गणाभ्यस्त्वं नमो वत्सेभ्यो वत्सवतिभ्यश्च भो नमः स्वाहा नमो प्रातेभ्यो प्राकृतिभ्यश्च भो नमः स्वाहा नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च भो नमः स्वाहा नमो विश्वरूपेभ्यश्च भो नमः स्वाहा नमो अभ्याचुल्लकेभ्यश्च भो नमः स्वाहा नमो रथेभ्यो रथेभ्यश्च भो नमः स्वाहा एभ्यो रथपतिभ्यश्च भो नमः स्वाहा नमः सेनाभ्यश्च भो नमः स्वाहा नमः क्षत्रुभ्यश्च गृहीतुभ्यश्च भो नमः स्वाहा नमः तक्षुभ्यश्च भो नमः स्वाहा नमः कुलालेभ्यः कर्मालेभ्यश्च भो नमः स्वाहा नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च भो नमः स्वाहा धन्वगृभ्यश्च भो नमः स्वाहा नमो मृगजुभ्यश्वरेभ्यश्च भो नमः स्वाहा नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च भो नमः स्वाहा नमो भवाय च रुद्राय च स्वाहा नमः शर्माय पशुपतये नमो नीलग्रीवाय श्रीकण्ठाय स्वाहा नमः कपर्दिने च युक्तकेशाय च स्वाहा नमः सहस्राक्षाय च श्रीधन्वने च स्वाहा नमो गिरिशाय पृष्ठाय नमो मीनस्तमाय च शुभदे च स्वाहा नमो हस्वागज वामनाय च स्वाहा नमो बृहदे च वृषीदे च स्वाहा नमो वृद्धाय च मृद्भने च स्वाहा नमो अग्र्याय च प्रथमाय च स्वाहा नमः शवे चाजिराय च स्वाहा नमः शीघ्रियाय च शीघ्राय च स्वाहा नमो ऊर्म्याय तावस्पन्याय च स्वाहा नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च स्वाहा नमो ज्येष्ठाय च स्वाहा नमः पूर्वजाय च चापरयाय च स्वाहा नमो मध्यमाय च अवगल्भाय च स्वाहा नमो निगन्याय च बुद्ध्याय च स्वाहा नमः सौभ्याय च पृथिव्याय च स्वाहा नमो याम्याय च क्षेम्याय च स्वाहा नमो रुद्राय च भीयाय च स्वाहा नमः श्लोक्याय च अवधान्याय च स्वाहा नमो विद्याय च वृक्षाय च स्वाहा नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च स्वाहा नमः आशिषेणाय च आशुताय च स्वाहा नमः शूराय च अभिन्दवे च स्वाहा नमो वृद्धे च वृद्धे च स्वाहा नमो मन्दिरे च कवचिने च स्वाहा नमः श्रुताय च श्रुतेनाय च स्वाहा नमो दुर्गाय च आज्ञाय च स्वाहा नमो शुक्रे च कर्षाय च स्वाहा नमो दूताय च प्रेताय च स्वाहा नमो हिरण्ये च श्रुते च स्वाहा नमः तीक्ष्णे च वेदाय च स्वाहा नमः स्वाहाय च धन्वने च स्वाहा नमः सूर्याय च च स्वाहा नमः काट्याय च दीप्याय च स्वाहा नमः सूर्याय च सस्याय च स्वाहा नमो नाट्याय च वेदाय च स्वाहा नमः कूप्याय च काव्याय च स्वाहा नमो विषयाय च विषयाय च स्वाहा नमो मेघ्याय च विद्याय च स्वाहा नमो ईन्द्रियाय च विद्याय च स्वाहा नमो वाद्याय च वेश्याय च स्वाहा नमो वास्तव्याय च वास्तवाय च स्वाहा